हई रई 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 हई रई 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 राइट टाइम हो जा बचवाई बा अल्टीमेट भ्रष्टाचार गुंडई छोड़ा अब हो जाए अप टू डेटम बाबा नहीं बकसने वाले नहीं होगा कोई लेटम जैसे को तैसे हैं बाबा खुला जेल का गेटम। घुस जाला बिलिया में सांप बिच्छू गोंजर घुस जाला बिलिया मेरा मितवा घुस जाला बिलिया में सांप बिच्छू गोंजर चलेला जब चौक बाबा का बुलडोजर चलेला जब चौक यूपी से गायब भइले ओए ओए अरे यूपी से गायब भइले सुरमा गजोधर चलेला जब चाँद के बाबा का बुलडोजर चलेला जब चौक ओही के भाषा में बाबा समझावे जे जैसे माने वो के बाबा मनावे जे जैसे माने वो के बाबा मनावे जे जैसे माने वो के बाबा मनावे ओही के भाषा में वो के समझावे जे जैसे माने वो के बाबा मनावे। मान जाओ बच्चे चौक के बाबा का बुलडोजर चलेला जब चौक बकरा के माई कौले खर ना कोनो जंतर उपाय कामे आई जे नाही सुधरी जे नाही सुधरी उछल जाई भीतर जे नाही सुधरी उछल जाई भीतर चलेला जब चाँद के बाबा का बुलडोजर चलेला जब चाँद घुस जाला बिलिया में सांप बिच्छू गोंजर घुस जाला बिलिया में सांप बिच्छू गोंजर चलेला जब चाँद के बाबा का बुलडोजर चलेला जब चाँद